अरे कमरिया नमक मिर्चा का मतलब कि तनकी सा न चले वाले आई न चला ही बगीतिया वायरल भी भइल बिया। अच्छा लालच के कर ना होला। लालच हमरो बा कि दादा रे दादा बिरहे गावत गावत दिनेश लालनी रहू हीरो हो गइल तो हमहू तो सुघरे बानी कोनो ढेर बेकार थोड़े बानी भैया। कहीं कोनो हमरो गीत वायरल हो जाई तो हीरो हो जाई तो लालच सबका बा। जब काला बतन के हिला दनी तो वायरल हो गई। अरे रानू मंडल भीख मांगत रहली उनकर वीडियो वायरल हो गई तो उ चल गेली बम्बई। हमारो एक आध को वीडियो वायरल हो जाए तो हमू चल जाए हो सके तो इस हमू धीरे धीरे लागल बनी आ ना तो बिरहात हमार जिंदाबाद बटले बा। कैसे मास्टर केतना नीमन होई पसतइबे नौकरी केतना नीमन होई पसतइबे नौकरी केतना नीमन होई पसतइबे नौकरी एतना फरक पाऊ मरिया में एतना फरक पाऊ मरिया। अरे कमरिया तब खइबे एतना फरक पाऊ मरिया में कमरिया तब खइबे नौकरी। अरे हमारो उम्र समय बात तब हिला लेतनी और लोगो ताली बजा लेता। उम्र समय निकल जाता न के पसंद करी ना हम लाजन हिलाई। शादी बियाह भइल ने के अब हम सोचतनी कि यही गरी मौका बा तनी लोगन के आनंद दे दे ही नहीं फिर आदमी कहे कि जस जस उम्र बढ़त इनको सहूर हो नहीं खे आया यही पर कितना फायर बना की तो नाचता ए महाराज हम नाचत नहीं की। अरे उमरिया पर कुछ नीक लागेला कैसे एतना फरक पाऊ मरिया में एतना फरक पाऊ मरिया। अरे कमरिया तौरी भइल 100 मिलियन गई दादा रे दादा 100 मिलियन। 1 मिलियन में 10 लाख होला भी आदमी देखे ना 1 मिलियन 10 लाख आदमी के कहल जाला 100 मिलियन गई दादा रे दादा। समझ ले कि 100 मिलियन का मतलब 70 लाख रुपया खाली यूट्यूब देला। जेना कंपनी से गाना छोटा रही कोनो कंपनी से रहल खेसारिये भैया का ये कंपनी रहल कोनो 70 लाख रुपया खाली यूट्यूब दहलस। आए घरी यूट्यूब के बाद ओटीटी का फेसबुक पर इंस्टाग्राम का पैसा अलगे होता माने कंपनी राजा हो गई का हो आमन के 20-22 हजार में अभी घूमत है। कैसे मास्टर हाई की था जमनिया हमनी के हर